You are watching 2 PM Bulletin. फेटफ तरफ़ा ग्रे लिस्ट बाबत मुल्कनि जी हैसियत जो ऐलान अॼु कयो वेंदो। पाकिस्तान जो नालो फेटफ जी ग्रे लिस्ट मां निकिरण जा इम्कान। हुकूमती अमलदारनि जो चवणु आहे त हेल ताईं मिलियल इतलाउनि मां लॻे थो त हिन भेरे मामिलो पाकिस्तान जे हक़ में ईंदो। ग्रे लिस्ट मां निकिरण बावजूदि मामला तइ थियण में 7 खां 8 महीना घुर्बल हूंदा। परॾेही मामलनि जी मुमलिकती वज़ीर हिना रब्बानी खर चयो आहे त बर्लिन में फेटफ जी प्लेनरी मीटिंग जारी आहे। अॼु शाम बाज़ाब्ता नतीजनि जो ऐलान थी वेंदो। फेटफ बाबति अंदाज़नि ते ॿधल रिपोर्टिंग न कई वञे। नाणे बाबति मुमलिकती वज़ीर आयशा गौस पाशा चयो आहे त फेटफ जी शर्तुनि ते पूरो लहण जे लाइ घणी महिनत कई अथऊं। घणनि शर्तनि ते अॻ भराई ॾेखारी अथऊं। फेटफ जी टीम जल्द पाकिस्तान जो दौरो कंदी। उमेद आहे त पाकिस्तान जल्द ग्रे लिस्ट मां निकिरी वेंदो। हेॾी वॾी काबीना हुजण बावजूदि हिकु बि वज़ीर सेनेट में मौजूदु नाहे। सेनेटर रज़ा रब्बानी सेनेट में वज़ीरनि जी गैर हाज़िरीअ ते कावड़जी पियो। एहतिजाज तौर बजट ते तक़रीर करण खां इनकार। पीपल्स पार्टी सेनेटर रज़ा रब्बानी चयो त ऐवान में नाणे जे वज़ीर खे मौजूदु हुजणु घुरिजे हा। सेनेट चेयरमैन एक्शन खणे ऐं वज़ीरनि जी हाज़िरी यकीनी बणाए। PTI सेनेटर फैसल जावेद बजट ते तक़रीर कंदे चयो आहे त अञा बजट ते तयारी कंदा आहियूं त राति जो ॿी बजट अची वेंदी आहे। पेट्रोल जे अघनि में गाटे टोड़ वाध सां माण्हुनि खे घर जी बजट बि ठाहिणु ॾुखियो थी वियो आहे। बलोचिस्तान में पाणी खोट ख़िलाफ़ PTI सेनेटर्स ऐं तारिक बिदिन जो तरफ़ां वॉकआउट। सेनेट चेयरमैन इरसा खां रिपोर्ट तलब करे वरिती। क़ौमी असम्बलीअ में पाणी ऐं बिजलीअ जे बहिरान ते बहस दौरान सिंध जो पाणी चोरी थियण ख़िलाफ़ जांच कराइण जो मुतालबो। GDA MNA डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा चयो आहे त सिंध में पाणी ऐं बिजलीअ जी बंदिश सबबि क़यामत बर्पा थी वई आहे। माण्हू महांगाई सबबि ख़ुदकुशियूं करण ते मजबूर आहिनि। हुकुमराननि पंहिंजी दावाउनि उबतड़ पेट्रोल ऐं डीज़ल महांगो करे छॾियो। GDA MNA पेट्रोल कार्ड वापसि करे छॾियो आहे। उमेद त वज़ीर पेट्रोल कार्ड वापसि कंदा। हू पाण पेट्रोल जो ख़र्च भरे सघनि था। MNA नूर आलम ख़ान चयो त हू गाॾीअ में पंहिंजे ख़र्च ते पेट्रोल भराईंदो आहे। काश जलसन ऐं हेलीकॉप्टर ते चढ़ी जलसन में वेंदड़ लीडर्स खे बि अहसासु थिए। बटाकू हणंदड़ मिफ्ताह इस्माइल असेंबलीअ में छो नथो अचे? IMF सां को नओं मुआहिदो थियो आहे त पार्लियामेंट में पेश कयो वञे। गरीबन की खबरदार वठो गरीबन जो को असास न आहे। ये पेट्रोल महंगो थियो आहे। हर चीज महंगी थींदी वञे। असीं गरीब माण्हू जेके आहियूं मतलब बेवस बणिजी विया आहियूं। जेकर 8 घर या बाटी 4000 में की खाइनि या तो खुदकुशन कयूं। मजदूर में कातो पेट पड़े। खंड 400 केडी महंगाई आहे। घी 100 घी जे 300 का 700 का एडी महंगाई। असां गवर्नमेंट का ये मुतालबो कयूं था त असां के रेट लथा वञनि। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में गाटे टोड़ वाध सां गाॾियुनि जा भाड़ा तोड़े आम वाहपे जूं शयूं महांगियूं। अवाम पेट्रोल महांगो थियण ख़िलाफ़ सरापा एहतिजाज बणियल। लाड़कानो टंडो मोहम्मद ख़ान फैज़गंज जाती ऐं बाडर सूधो मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। मोरो में रिक्शा ड्राइवर रस्तनि ते निकिरी आया। नौशहरो फेरोज़ में वकील बिरादरीअ जो पेट्रोल जे अघनि में वाध ख़िलाफ़ एहतिजाज। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में वाध सां हर शइ महांगी थी वई आहे। हुकुमरान महांगाई सटल अवाम खे रिलीफ ॾियण बदिरां आए ॾींहुं महांगाई कनि था। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में गाटे टोड़ वाध फौरी वापसि वठण जो मुतालबो। कराची जे तक NA 240 ते नंढी चूंड दौरान हंगामनि जा 2 धार केसिस दाख़िल।
गैर सरकारी ऐं गैर हतमी नतीजनि मूजिबि मुतहदा 65 वोट सां नंढी चूंड जो दंगल खटी वई। मुतहदा उम्मीदवार अबूबकर 10,683 वोट्स खणी कामयाब। TLP जे शहज़ाद शहबाज 10,618 वोट्स खयां। सूबाई इलेक्शन कमिश्नर जो चवणु आहे त पोलिंग दौरान वोटर्स जो टर्न आउट 8.38% रहियो।